श्री हरि हे गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमो नमः। ईश्वर क्षिद्रवन्नम डिबि डिबि डम्बर मस्तके जटा भार पार्वती देवी वल्लभ हर नमस्तुते। ये बाबू मर्दलिया एही ग्रामर मंगल हो बोलो आनंद एक बार दाता भक्तांकर मनोवांछा सिद्धि हो बोलो आनंद एक बार जहाँ भी दंड देखुचन तांकर मनस्कामना पूर्ण हो बोलो आनंद एक बार और एक बार डिबि डिबि बाजे डम्बरू डिबि डिबि बाजे डम्बरू बाबा विजय कले कैलाश पुरु डिबि डिबि बाजे डम्बरू बोलहर पाप हे बदूर पाप हे बदूर पाप हे बदूर ये है ना हे गुणिया मान कर टेमी गुरु डिबि डिबि बाजे डम्बरू बोलहर पाप हे बदूर पाप हे बदूर पाप हे बदूर है ना हे गुणिया मान कर टेमी गुरु डिबि डिबि बाजे डम्बरू त्रिशूल बेकेश्वर पहाड़ बेकेश्वर पहाड़ बेकेश्वर पहाड़ बाहर हेनु कैलाश कंदरू डिबि डिबि बाजे डम्बरू नाता ना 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 हे उच्चरे हरि चेतना ठुल शून्य रे कल्पना ता नाता ना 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 মম খা করে ব্রাঘ চর্ম খা করে ব্রাঘ চর্ম মস্তকে থিবারু গঙ্গা হে গঙ্গাধর মোহনা তা নাতা না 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 হেমন নাম কৃতিবা সবাহন ওটে বৃষ বাহন ওটে বৃষ भस्म विभूति भूषण हे कैलाश हम्बरी ठाणा ता नाता ना ना
ঘরু যাকি সুল পরশু পিনাকি সুল পরশু পিনাকি চৌদ ভুবন পদ এটি কলু রঞ্চনা তা না তা না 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 সরু বাহার মস্তকে জটা ভার মস্তকে জটা ভার ধর মেহর হে পদ কলে রঞ্চনা তা না তা না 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 মন সন্তোষে মাগবর নুহর ধ্যান বলে জানিনু যোগ বলে জানিনু ए बाबू मर्दलिया से बगड़ार पवित्र साहू आमर आज्ञा केते टंका गुटे अर्पण करिसंती से स्वप्नेश्वर बाबा तांकर दुख जाई सुख प्राप्त हो बोलो आनंद देखबार मां दक्षिण काली तांकर दुख जाई सुख प्राप्त करू बोलो आनंद देखबार और एक बार ओई नुहर मन संतोषे मागवर ओई नुहर ध्यान बोले जानिनु जोग बोले जानिनु आसी मिलिनु ग्रामपुर नुहर मन संतोषे मागवर हरि कर जाची मु देवी बर जाची मु देवी बर मन बांछा पूर्ण होइबा तुम्हर नुहर मन संतोषे मागवर
बोली मुंडे हेवा बोली कही उषत साहुर नुहर मन सन्तुषे मागवर सीताराम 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 सुका गछ फले आम बोल जे कौन बाबा आम्हू पचारुछ अच्छा तुम भनेत्र रे आंबे की भली दिसु आम नेत्र हाँ आम नेत्र तो तुम कुलिया क्या बाबा दृश्य हो ताहा नुहे बाबा केंदा आंबे होचु नीलकंठेश्वर महादेव पार्वती पति ए हाँ तबे तो एंदा नहीं दिसबार अच्छा केंता दिसुछु आम नेत्र रे हाँ जदि तुमर पार्वती अच्छा किंबा तुमर गणेश जदि थेंता हाँ ते तीनटा रानी भितरु हाँ गुटे हेले जदि थिले अच्छा आमे चिनी पारतु तबे स्वयं भगवान बाबा अच्छा बाबा सब कैलाश रे अछंती तबे आमे केंती जानमु हो अच्छा कैलाश रे थिले काम नहीं दे नहीं दिए अच्छा से रे इनिटा रानी भितरु हैं ए गोटिया रानी के डाकले भी विश्वास करू हां ताहले बसी पाड़ो हां हे आसग देवी पार्वती ए संसार रो नर नारी छंद मणु छंती गो आसग देवी पार्वती हे ओ विश्वास हिंसाबाद असत्य कर्म रे चित्त ए हिंसाबाद तर्क नीति फेड़ तू झटकिल आसग देवी पार्वती कैलाश पुर छाड़ीनो आसल आस बहन ए सत्य पथ धर्म मार्ग दिय नीति नीति गो आसग देवी पार्वती हे आस पार्वती आस आस गौमा हे मोर पास तुमको नणी उमा ओइली जड़े चिन्ह न पारती तिरी पुरुष माने हेमवंती नंदिनी गो तुअर विश्वास आस पार्वती आस आस गौमा हेमर पास कार्तिक गणेश्वर को जगाई दे मंदिर को नंदिया भ्रुकुटी चारि शिष्य चारि पुत्र निर्बंध रे जगी थांती कैलास आस पार्वती आस आस गौमा हेमर पास
ସୁଗତ ଦଣ୍ଡ ଯାତରା ଏଠାରେ କରିବା ପରା ହେଉଅଛି ମୋହର ମାନସ ପ୍ରିୟ ଆସ ଆସ শ্রী হরি নারায়ণকে ভাস করে তোতাই ভিন্নং ভিন্ন কেটবম পঞ্চদেব নমস্তুতে উমা কান্তানি গৌরী কালহবতী সরায় শিব ভবানী রুদ্রাণী মাগ সর্বাণী সর্বমঙ্গলা ইতারা নারে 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 গমনারে না गरुणी गम बहर नम मोहर गिरिजा मामु ओटे होर भारी जा पूजा पानी गम बाहर हतरे धरी त्रिशाली गमई शाशुरांकु दली तेणु नम मई समर्थिनी गम बाहर
पदमा घोड़िया चिकी गम बार जिना गमर दलिया মা মতে কিউড় ডাকুছিলে বলুছে আর কে ডাকব রে মা তোমার স্বামী ডাকুছে মা সেবা ডাকুছন এ যাউছি হো প্রাণনাথ এ যাউছি হো প্রাণনাথ এ তোমার পাশকু এ যাউছি হো প্রাণনাথ কি পাই ডাকিল মতে কি পাই ডাকিল মতে সভা মধ্যকু যাউছি ও প্রাণনাথ যেনা গমর দলিয়ায় মা ঠাকুর সঙ্গে যদি আমি যাই বেলে মা এখানে কেউ হেবা বলুছে আগো তোমার পাশে গলে মুই গই এ মন্দির যোগীব কেহি মা মন্দির যোগীব কেহি ভাবন দিশিব ভাবন দিশিব কৈলাস পুর যাউছি ও প্রাণনাথ गमर दलिया माँ को दीवार जाती जुड़े के छाड़ी कर मैं कहा के जिमी बोलू चे आको कार्तिक गणेश्वर कु गय ए तेईनो जीविका कुमा तेईनो जीविका कु মামা বলি ঋষি মতি কোড়র যাউছি হো প্রাণনাথ ঘুমর দলিয়ায় সত সাউ মাছ ডাকি বনাইতি আউ ডাকি বনাইতি আউ কি প্রণত ঈশ্বরে ওই কি পার্বতী পার্বতী ইয়ে মা কে তুমি মতে ডাকুছিল ওহো মা মুনি কাহে মতে তুমি ডাক দেলে বলুছে
এই গ্রাম মধ্যে গোটে ঝামু যাত্রা সকাশে তুমি ডাকুছি। ইয়ে মা গো এই কাঁ কাঁ বুলি বুলি ঝামু যাত্রায় হ্যাঁ মা মোর কৈলাসর ঝামু যাত্রা হবা কা বলতু না না হেই পারিব না হে এখানে হবা বলিছ নিশ্চয় হব। আগো সেকেন্ড আসি যাইছ হ্যাঁ, হ্যাঁ। আগো মা পচারন্তি গোসলি আচ্ছা ଏ ଆଜ୍ଞା ପ୍ରମାଣେ ମୁଁ ଆଇଲି କି ଆଜ୍ଞା ହେଉଅଛି କହିଲେ ଯାଉ ମୋ ସନ୍ଦେହ ପ୍ରାଣନାଥ ଈଶ୍ୱରେ আগো শীঘ্রে জিমি চলি মুই শীঘ্রে জিমি চলি কি আগে উচি কহ তুলা তারি গো শীঘ্রে জিমি চলি কহি দেখাই তাহলে নেই পারে বুঝছো ওয়ে গো শিব বলন্তিল শিবা ঝামু যাত্রা ভিয়াইবা সংসারে হেব প্রচার দেখিবেটি নারী কহি দেখাই পার্বতী ও আম্ভর নাম গুণ রে আমার নাম গুণ দেখি সভাট নেবে পরিপূর্ণ রে আমার নাম আগো পার্বতী বলন্তি গহর এ যাত্রা কি হেব গো তুমর সঙ্গে রহিল শ্মশান ভূমি গঙ্গরে পাউছ গঙ্গরে পাউছ যত প্রকৃতি চিদিগা পরিবেশ যে অঙ্গরে পাউছ নিয়ে পারে গো নিয়ে পারে গো মতো ভালো লাগা নিয়ে পারে শুনা না তখন নিয়ে পারে যদি ভাবলাম আমার কৈলাস রে বাবা ওইটা নিয়ে হয়ে গো এই গ্রাম মধ্যে হেব পার্বতী নাই গো নিয়ে হয়ে মোর শুনা দেখো আজ মতো ভালো লাগা নিয়ে পারে নিশ্চয় হেব পার্বতী নাই গো নিয়ে পারে গো মো প্রাণ বান্ধবী সখীরে নাস্তি করুছু পারে বড় বলি ত্রিভুবনে জানন্তি সকল জনে পার্বতী আম্ভর লীলা রাশি রে আম্ভর যশ রাশি সর্বে দেখি হই যাবে মহা খুশি রে আমার লীলা রাশি
केन केन शिखला बोलुचे मते यार के सिखावा पार्वती देखो तुमके के शिखे तुम्हारे असला बेले माँ को घर बोले खानी थई हां हां माँ कहने थी तुम्हारे 1:30-2 बजे जाके रही छो आज आई दिले जे सिखे जन ओहो बेला तामने शिखाई छो हां तामने सिखे छनी राम सब मते सोते के मैं हाँ। तुम हेतिले घर नि थे नाले राजी मैं किछु नहीं जानते ए कहो कहा ठारू कोताई ए तुम्हें शिकिला न तो जानो ना गो जेना घुमर दलिया माहे मुंह कान के ठोका मुंह कान के अंदर दिसरा गंजा पी पी ठंगो ठंगो हेला नय आगो करिच गंजाई ग्रास चित कल भोल ना तो जान ना गो देखो गंजा टी खाई दो गंजा निशा लग गला खाली झाम यात्रा बोली कहचनी हे पारे गए अच्छा एटा गंजाई पी करे कहू हाँ तुम्हें गंजा पी कर देखो मसान पदाने बास करिच माँ एटा खार कदा जानलनी मसान पदा जानलनी सने बास कर तुम्हार रहेला अरे गंजा निशा टी लग गला खाली झाम यात्रा बोली कहूछ अच्छा ताहले गंजाई पीछे पार्वती हाँ गंजा सूरत में कहूछ देखो मोर कथा मानबो कि नहीं है पारे निश्चय मानो नहीं माने को मुई नहीं है पारे बेली नहीं मानो नहीं माने देखो पार्वती मुटा नहीं है पारे बेली जगह एही ग्राम मध्यरे निश्चय हवा मैं जदी हेबा बेला ठाना नहीं होगा हमर कैलाश रहबा ठाना नहीं है पारे अच्छा ताहले नहीं पारे नहीं है पारे खेलाउल खंजना की हंसिया का तो खेलाउल खंजना की पितांको बचन आमे न करना खेलाउल खंजना की होता करता तीनी भुवन दाता तीनी भुवन दाता चौदह भुवन पद ठीक कलु रंचना खेलाउल खंजना की जे नागो मोर दलिया जे मते तमने देखि गुराइन थिले कि नहीं देखि गुराइन थिले जे सुन तो हाँ हाँ जे तुम मते देखि गुराइन थिलो कि नहीं देखि गुराइन थिलो सुनो तो पार्वती हाँ हाँ देखबाटा देखी छे और देखलो तो कहला से माँ को मते छने करते बहानु छ नहीं तुम्हें देखी छो पहले मते कहला छने करते बहानु छ ए देखो तो पार्वती हाँ अच्छा मुई केनता देखी छे जान छ केटा देखी छ ई बाबू साई जइथिनु हाय होय बुझलो कि हाँ कोई देखो बाबू जइथिलु कि नहीं जइथिलु अच्छा तुमर माँ घरे जेते बेले कोई पठाले हाँ आमे जइथिनु होय कोई पोटे थिले हैं हाँ हाँ अच्छा सेते बेले का करछन तुमर माँ बापा जान छ का कोले अरे समस्ते जइछन महल बेटी हाँ केटा रात के हैं केटा रात केंदा हला बोल होय अच्छा जेते बेले आमे दुई लोग गनु हाँ सेते बेले महल बेटी छ तुमन होय मुई पर मोल बेटी जाई छे बुझलो कि नहीं सुनु तागा अच्छा फिर केंता देखनी आंजू बाबू अरे महल बेटी छ बेले मुई हमरी गनी पोजाडू देखी जे देखबार त आगाडू में किछु नहीं देखी हले माँ को मत तुम्हें आगे नहीं देखा क्या मोर घर 2 दिन तक थिला भाई नित्यन बोली करी ई बाबू जे दिला मुई नहीं जे हेते लगी सुन लो ग मुई गिरी दादा के मना करथुली जे तुम्हें हे देगार हरो के नियान को बड़ा केच केचा बोली करी हां हां देगार हरो महा मुश्किल है हां हे देगार हरो मन के नियान बोली थी ने मुई जाइन छ निश्चय हो पार्वती जे सुन लो क्या गए माँ को का बोलचन हवा बोलचन आगो गुजू मुहा ना बाधी वाला तुम के अरे माँ को तुम्हें मत खेड़ की नकी बुण की नकी काना पहले तो बोने लागला नहीं के आगो हरो नाक तो 10 पतर नंगल है बागो पत्र देबो का अरे माँ को मत देखतो कि न छन करी बहानु चन ए गुजू मुहा तुम्हार बड़ी बड़ी कथा कुहा ग गुजू मुहा
গরু পৃষ্ঠে নীতি চড়ি গই তিনি পুরো দিও ধাড়ি ই গরু পৃষ্ঠে নীতি চড়ি গই তিনি পুরো দিও ধাড়ি আগ তোমার বড়ি বড়ি কথা কুয়াগ হুড়ার মুহা বাঘ মরতে আজ মুঠে নিয়ে পারে দেখু তা মুঠে নিয়ে পারে হ্যাঁ কালি রাতে ফের থিলে উসিন রাখেনি হয় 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 তিলাই নেহি পারে বলছো হয় তিলাক নিয়ে পারে বলুছে দেখো পার্বতী কানে দেখমি মোর কথা টিকে মানো কানে মানমি তুমি কেন মতো ছন করে বাহানি পারুছ এ বাবু যদি মতে মোর মুড খারাপ হেলা বেলে আর সম্ভালি নি হয় না জানছু কি নি হয় আর মাগে তোমার মুড আর খারাপ হেবাতে মোর যা ছুয়া পুতানু লদি আনমে মুই কেনটা জানছু কি নি এ মনা করে তো হারি গনি গো তোতে তোর ছুয়া পুতানু বি লদি আনমে মোর ছুয়া বুদা কেন করে তমকে হে ছোট ছোট জন ডরাউছে বড় বড় হলে জানবো তাহলে নেহি পারে বলছো नहीं है पारे নিশ্চয় হবা मुटे नहीं है पारे এ ঘরু জালো তত যুবতী রে নহু হে যা ঘরু যা যা আরে ঘোরা আমি দিন জানু আসতি তু পরা ঘরুনি মোর রে উমা তু পরা ঘরুনি মোর जे सुन तो गो सुन ना गो सियाल बोलिया तुम्हें हेले नियत करो के घर चले जासे और के घर चले नहीं जाने मुई जानी करी कहू थे गो हेती लगी दे सुन तो हां हां যদি তুমি কমানি ধমানি নি করব মতে ঘর চলা বলে মুই কেন আনি করি ঘর চলামি তো তোর মা ঘন আনছি আর মতে পুছুছি নাই নাই আগ মোর মা ঘরে দউছন বলি তুমি মা সেতিরে উৎপাত হইছ তুমি নি কে কাই বলো পার্বতী মোর মা ঘরে দউছন বলি খৌছ বলি সেতিরে উৎপাত তুমি মোর হইছ মা ঘরটা খুঁজে হ্যাঁ মোর মা ঘটা খৌছ খিও নাকি বৃদ্ধি নে তুমি কিছু নেই খালি গঞ্জাই পিগর তোমার মুর মা কো কাম নি করবা এন্দা বলছো হ্যাঁ হ্যাঁ আগো আসি অছু ধাই মুখে লায় নাই মুখে লাজ নাই এ না না হে দেখো গইটা বাজিব পিটি গরু জালো দেখু গো মা তলিয়া মা গো কেন পিটি মরছে দেখু তার হাত গো খুঁজছে এটা দেখু এটা মা গো মতে পিটতে মতে মারতে ঘর কে আসির কেনতা করি মরুছ এটা দেখু এটা হায় রে তাইবা লেগে জীবন এন্দা লাগছে ও এন্তা লাগছি তো মা গো তো তুম্বা লাগে লাগে দে তোতে হসি লাগুছে মতে কেনতা লাগুছে মুই জানুছে এ মা হ হেই তো দিলে আদে হ এ হায় রে দইবা আগস্তিরি জন্মিলে তু কাসাইব হায় রে দইবা আগো মরদলিয়া মাগো ছত ঘর করছন বলা মুই হ্যাঁ করুছে ছত ঘর করছন বলা কি দেখলা के मार छापी छापी ओथा हे जाउछे আগো সকাল পালে নুড়া চেরা কিয়ে মা করিব হায় রে দইব আগো স্ত্রী জন্মকু জুহার মা জুহার হায় রে দইব নাগো মরদলিয়া কেনতা করমি গো তুম পনি না গো কেতে अंतर কান্দমি গো এ বাবু মর্দলিয়া এ দেখ তো স্ত্রী মানে কাকর জানছু কি নি যদি ডরাবে ডরাবে যদি নি ডরে পারলে হ্যাঁ জীবন শুনলো কে কই আগ রুদ্র কূপ দেখি বালি গো ক্ষণে তেজি গালি কলি
ଏ ବହୁତ କରିବି ନତି ଯାତ୍ରା କଥା ପଚାରନ୍ତି ଏ କହ ତ୍ରିଲୋଚନ ଆଗ କେଉଁ ମାସ କେଉଁ ଦିନ ଭୋଲାନାଥ ଆଗ କେ ଅଟନ୍ତି ତୁମ ତତ ଭୋଲାନାଥ ମାଗୋ ଯାତ୍ରା ରଖୁଥିଲି କହି ଦେଖ ଗୋ ବାବୁ ହଁ ଯାତ୍ରା କଥା କହି ଦେଖ ତାହେଲେ ଯିବ ତ মোর কথা মানব তো ମାଗୋ ତୁମ କଥା ମାନି ବୋଲି ଜଗ হেন্দা কে কি ମାନିছি তি এ শুনলো প্রাণ পবিত্রা চৈত মাসরে যাত্রা ଏ ଚୈତ ମାସର ଯାତ୍ରା হে মঙ্গলরে অনুকূল ମଙ୍ଗଳରେ ଅନୁକୂଳ হে আসিবে দেব সকল গৌরীল হে যাত্রা হইব সুফল গৌরীল নিরাকার আম্ভতা তো যে খসি গলা তাঙ্করে তো ଖସି ଗଲା ତାଙ୍କରେ ତৈ এ সম্ভালি ধইলে কর ବାଲି ଧଇଲେ କର আগ ত্রিঅঙ্গুলি ছন্দি ধার গৌরীল হে জাত ব্রহ্মা বিষ্ণু হর গৌরীল আচ্ছা পার্বতী আর কেনতা আছে বলছো କେନ୍ତା ଅଛେ କଇ ফির কহবার পড়বা କହି ଦିଅ ଯାତ୍ରାର କଥା হে কুম্ভ অন্তে মিন মাস গৌমা ভগর 13 দিবস ତେର ଦିବସ ଲୋ ମା ଭଗବ 13 ଦିବସ হে ডকাই চারি সম্ভকু କାଇ ଚାରି ସମ୍ଭକୁ আগ দিব্যে পানি তলিবাকু গৌরীল হে মহানদী নিকটকু গৌরীল আহা কনক দণ্ড বরুণ আনি কলে সমর্পণ ଆଣି କଲେ ସମର୍ପଣ আম্ভ শিষ্য হনু আনি লগাইলে ব্রহ্ম অগ্নি ଗାଇଲେ ବ୍ରହ୍ମ ଅଗ୍ନି আগ যাত্রা কলে 13 দিন গৌরীল হে যাত্রা কলে 13 দিন গৌরীল ଆଗ ଝାମୁ ଯାତ୍ରା ବିଧି ସାରି ଶଙ୍କର ପାର୍ବତୀ ଗହୁଲ ହୁଲି ଦେଇଣ ଯେ ଅର୍ଘ୍ୟ ବନାଅନ୍ତି ଏ କରନ୍ତି ଅର୍ଘ୍ୟ ବନ୍ଦାନ ସକଳ ବନିତା সকল বনিতা ଏ କହିପାରିବ ମାଗ କୈଳାସର କଥା কে কহি পারিব মাগ কৈলাসর কথা ଏ ଆସ ଆସ ଗିରି ଜାଲ আসল বহন আসো আসো গিরি জাল আসল বহন ଏ ହର ପାର୍ବତୀଙ୍କର ଯେ କରିବା ବନ୍ଦାନ পার্বতীঙ্কর যে করিবা বন্দান ଏ ଆସ ଆସ ଗିରି ଯାକ ବିଲମ୍ବନ କର ଏ କହି ଦିଜ ଶଙ୍କର ଯୋଡ଼ିବେନି କର ଆଗ ଏହି କାଲେ ଗୋପ ନାରୀ ଯେ କର ଧରି ଅର୍ଘ୍ୟ ସ୍ଥାଲି ଆଗ ଶିବ ମନ୍ଦିରକୁ ଯାଇ ନାରୀଏ ପ୍ରବେଶ ହୋଇ ଆଗ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଅର୍ଘ୍ୟ ବନ୍ଦାଇ ନାରିଏଲ ଆଗ ପାର୍ବତୀଙ୍କ ହସ୍ତେ ଦେଇ ନାରିଏଲ
ଆଗ ହୁଲହୁଲି ମାନ ଦେଇ ନାରିଏଲ ଆଗ ପ୍ରଭୁଙ୍କ ଆଲତି ଦେଇ ନାରିଏଲ ଆଗ ପ୍ରଭୁଙ୍କ ଆଲତି ନେଇ ନାରିଏଲ ଆଗ ତହୁଁ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ ହୋଇ ନାରିଏଲ ଆଗ ତାରେ ନାରେ ନାରେ ନା ନା ଗ ତାରେ ନାରେ ନାରେ ନା ନା ଆଗ ସେଠା ବରୁ ଚଲି ଗଲେ ଗো ସଭା ମଧ୍ୟ ମିଳିଲେ ବରୁ ଚଲି ଗଲେ ଗো ସଭା ମଧ୍ୟରେ ମିଳିଲେ